हेलो। कति चल रहे हो? कइसे जी ननकी दाऊ? काय कहत हस जी? आई, ठंडा में तो बने चकाचक दिखत हस बाबू। ठंडा में काय चकाचक दिखहूं? ईमान से अब्बड़ सुंदर दिखत हस भाई। दू तीन दिन होगे मैं देखत हंव, काय काय चुपरथस धन लगाथस का जी? कइसे कइसे बात करथस जी? आई, नहीं जी, सही बात ल कहत हंव बाबू। तीन चार अथी होगे, चलत हे प्रोग्राम ह, त काय काय लगाथस का, मुंह का चिकन भाई, चाकन। तुहन मन के का का हाल चाल हे, बताओ तुही मन। हमर मन के का हाल चाल बाबू, हमर घर तो सगा पहुना, वही में मर जात हन हमन ह। सगा पहुना? त? ते हर कइसे बात करथस भौजी? कइसे? जेकर घर जतेक सगा पहुना आही, हाँ। ओतकी बढ़िया चिकन चिकन खाए बर मिलथे। ये दाई, चिकन चिकन के नाम लेथस बाबू, एक दिन के पहुना अउ दू दिन के पाही। अउ तीन दिन होइस ना, हाँ। ओकर इज्जत ह जाही। सही बात हे। सही बात होथे धनी। सही बात हे भौजी, लेकिन जेकर लोक जन परिवार रिश्तेदारी हाँ। जादा रही ते मन ह तो आबेच करही ना भौजी। आबेच करही त नहीं बाबू, आबेच करही तेला मैं मानत हंव, नहीं त साल भर की 2 महीना की 6 महीना म आथे त समझ आथे। कइसे ममा दाई? ये तो बिहने आही एको झन, नहीं तन फेर संझा आ जाही। संझा नहीं आही त दू दिन कटे नहीं पाही, फेर एको दू झन आ जाही। ये कोई पहुना हुआ ये बाबू? रोजिच के ल कतक ले सही रोजिच के ल असकटासी लाग जात हे। घर के काम बुता नहीं होवत हे, ले ना, ओकर बहिनी ल छोड़े गे हे, वो दहा दारू वारू दे दे होही ओको पौवा, अउ कुकरी एको किलो ले लाने होही ना, तहन पी के लेड़र वेड़र गोठियावत गोठियावत। ए दे, ए दे बाबू, ए दे, पहुना आय रिहिस सहू मन ह। हाँ। ले गा, बोल, ले गा। तो काबर ओतेक टार के दारू ल पियत होही कथंव मैं जी? नहीं जानंव बाबू, ईमान से रोज संझा बिहने घर म घलो पीही, अउ ओती सगा मान लो जाए, ओकर बहिनी ल पहुंचाए गे हे, वो आदमी ह दारू पी के, मतलब दारू लानिस होही, अउ मुर्गा 2 किलो लानिस होही, हाँ, तहन मतंग खा पी के जहाँ अइसे कहिके ढेरी आए होही। ठीक कहत हस भौजी, दारू ला पीही। हाँ। अउ एती नकल करबो कहत रथन, तेला छोड़ छोड़ के भाग जाथे। ये दादा। फेर बदलथन। बदले लाग जाथे। नहीं। त काबर ओतेक टार के दारू ला पियाथो ओला? ओतेक टार दारू पियाई म एक दिन पूछेंव बाबू। हाँ। हाँ, वो संसार के आदमी मन, अउ दारू वारू नहीं पियथे त नहीं जियत होही, ते काबर ओतेक दारू पीथस अइसे कहेंव वो। हाँ। त काय कहिस जानत हस? काय कहिस? दारू पियाई म बड़ फायदा हे कहिस गा। दारू पियाई म अब्बड़ फायदा हे का बाबू, ओकरे पाय के संसार के आदमी मर जाथे दारू पी पी पी। दारू पिए म फायदा हे? हाँ, अब्बड़ फायदा हे कथे। दारू पिए म काय फायदा रही जी? आई, त मैं पूछेंव बाबू। हाँ। दारू पिए म काय फायदा हे तेला बता। हाँ। अइसे कहेंव। त सुनत रह, बतात हंव, अइसे कहिस। हाँ। जो नर रोज दारू पीता है, सुनत रहो पीने वाला मन, एती झिल्ली पीथा का। आई? जो नर रोज दारू पीता है, वो नर 100 बरस जीता है, कहिस बाबू। जो नर दारू पीता है, 100 बरस जीता है। हाँ। ये कते पुराण में लिखा है? पुराण में लिखा है धन भट्टी। पुराण में लिखा है धन भट्टी में लिखा है, तेला मैं नहीं जानंव। दारू पीने वाला मन हर 100 बरस जीथे कहू, हाँ। त जतेक नहीं पिए तहू मन ह पिए के शुरू कर दी। शुरू कर दी, सही बात। दारू पिए ह 40 ले 50 साल नहीं जियत हे बाबू। किडनी लीवर खराब हो जात हे, दारू पियन मर जात हे। हो, सही बात हे, दारू पिए मन ह ना नहीं जिए जादा दिन। और जो नर पीता नहीं दारू, तेमन के का हाल? अब ओहू ल कहिस बाबू, ओहू ल पूछेंव। हाँ। और जो नर रोज पीता नहीं दारू, जो नर रोज पीता नहीं दारू, उसका थोथना होता है उतारू। अइसे कहिस। अच्छा। हाँ। तो जतेक नहीं पिए तेमन के थोथना हर उतारू रहत होही। रहत होही, तभे त कहत हे बाबू। दुनिया में माई लोगन मन हर दारू नहीं पिए शायद। हाँ। तो ओमन के थोथना उतारू रथे, ओमन तो बड़ सुघर सुघर रथे हो। ओमन के वो दारू नहीं पिए त कहिथा? आदमी मन हर दारू काबर पीथे जानत हस भौजी? काबर पीथे जी बाबू? आदमी मन ला टेंशन। टेंशन? ज्यादा हो जाथे ना टेंशन। हाँ। तो उही मन ह दारू पीथे। टेंशन नहीं बाबू। गम। गम भुलाए बर। उही ल का कहिथे जानत हस? का कहिथे? दारू वही पीता है। पीता है। दारू वही पीता है जिनके दिलों में गम होता है। गम होता है, हाँ। लेकिन पीने वालों को पीने का बहाना चाहिए। बहाना चाहिए। संझा बिहना 100 ग्राम मिलना चाहिए। मिलना चाहिए, हाँ। त कइसे करंव बाबू, वो तो नहीं दिखत हे जी, नस नस म बन गे हे जी। देखो कोन गाँव के हे त। लहू बन के नस नस म। हेलो, हेलो, हाँ। कमेटी की ओर से, कमेटी सुभाष रात्रे, दोलो रात्रे, नकुल रात्रे, भारत रात्रे, उत्तम जी रात्रे, राम प्रसाद रात्रे, धनमाली रात्रे, नीलराज साहू, सियालाल साहू जी, करुणा रात्रे, आप सभी की तरफ से 300 रुपए का नगद पुरस्कार हमारे गंवई के हीरा नाच पार्टी ग्राम जेवरा की ओर से, सभी कलाकारों की ओर से आपको बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। और फरमाइशी है पंथी गीत, बाद में आपका जो फरमाइशी है पूरा करेंगे। धन्यवाद। ये काली के अवइया कइसे? ये काली के अवइया कइसे, आज ले नइ दिखे तोला का होगे? रस्ता नइ दिखे बइहा तोला हो का गे। रस्ता नइ दिखे बइहा तोर। काली के अवइया कइसे? काली के अवइया कइसे? आज ले नइ दिखे तोला का होगे? रस्ता नइ दिखे बइहा तोर, हो का गे? रस्ता नइ दिखे बइहा तोर। अलकरहा रोगहा मालिक छुट्टी नइ तो देवत होही। अलकरहा रोगहा मालिक छुट्टी नइ तो देवत होही। बइला भइसा सही बूता रात दिन लेवत होही। बइला भइसा सही बूता रात दिन लेवत होही। काली के अवइया कइसे? काली के अवइया कइसे? आज ले नइ दिखे तोला का होगे? रस्ता नइ दिखे बइहा तोर, तोला हो का गे? रस्ता नइ दिखे बइहा तोर, तोला का होगे? रस्ता नइ दिखे बइहा तोर। अरे ले सुनस वो। अरे 24 घंटा तोर दरवाजा बंद रहिथे भाई। आगे तो अइसे लागत हे दादा। अरे दरवाजा खोल। पाँव परत हँव मोर जोड़ी। हाँ, मैं तोर घोड़ी हँव, बैठ जा पीठ मा। या? वइसना नहीं कहत हँव। हाँ। हाँ वो, त तें हा तुरंत छोड़ के आ जाहूँ कहत रहे, काय करत रहे, वो नहीं आत रहे त। हाँ वो, अतेक दिन के बाद गे रहेंव मैं, हाँ। हाँ। ओमन के मया प्रेम ला देखेंव भाई, अब्बड़ अकन मया करिन, ओकर पाय के रुक गेंव जी। अच्छा। खेत डहन अभी जाबे? त हाँ वो, ते अभी 12 बजे के समय म ते खेत जाबे? 12 नहीं बजे हे, अभी त ते काय ला कमा डारबे? आई, तभो ले देख ताक के आबो नहीं। देखे जरा खेत ला जाबे। हाँ। अरे भाई, वहाँ जाबे, हाँ। कहीं काम नहीं करबे त काय मजा पाबे? वो तो सही बात हे। मैं यहाँ जाहूँ कहत रहेंव, वो ये सगा पहुना वही के मारे तो मर जात हन। त हाँ, वो तोला पता हे। हाँ। कि भाई हम बड़े परिवार के आदमी हन। ते ह बड़े। ले। बड़े परिवार के आदमी त इसने सगा पहुना नहीं आय, वो तोरे परिवार मन तो आथे। अब आई गनिया देसी मुर्गा खाना हे। अच्छा। हाँ? तो ते हर समय ते मोला देसी मुर्गा खवात हस? नहीं तो आँखी में नहीं देखत हँव मैं। अच्छा, अच्छा, अच्छा। हैं? अउ तोर परिवार के आथे ते मन का? हाँ। चटनी में खवात हस? का चटनी में खवात हँव? हाँ। हाँ, बीच में दार भात घलो खा के चल देथे। सीखे हस वो, बात करे ला सीखे हस ते। अच्छा। वो दिन तोर भैया हर आए रहिस। अच्छा। अत्ते वो 2.5 किलो गांजा ल ते बीनू। ओला मार के ते खिला दे हस। अच्छा। वो तो मैं कथा नहीं गात हँव भाई। अब कोन काल में एक बार ते भैया ला ते ह मोर देसी कुकरी खिला दे हस। अच्छा। ते ह गांठ बांध के ते ह कथा गात हस ते ओला। अच्छा, मोर भैया आ रहिसे त मतलब 2.5 किलो के देसी मुर्गा ल मार के खवा दे, त ते हा अइसने गोठियावत हस। त? अब मैं हा तीजा बर गे रहेंव, लेवा के ले रहिसे, त मोला 5000 के लुगरा दे रहिस, तेला के घाव गोठियावे हस? 5000 के साड़ी तोला दे रहिस? हाँ। तीजा बर? ता? के साल के बाद दे रहिस? कई साल के बाद दे? एक साल, 20 साल के बाद कोन काल म ते हा? हाँ। साड़ी एक ठो मिले तोला। अच्छा। ओकर ते गाथा गात हस। अब अतेक दिन ले तैं हर ये घर म सारी चीज तैं लेत हस। हाँ। रंग रंग के साड़ी लेत हस, रंग रंग के तैं गहना लेत हस। अउ ओकर गाथा ल तैं कब गाबे? काय रंग रंग के साड़ी गहना लेत हँव? हाँ। अउ अलमारी में भरे पड़े ते का करे? हाँ, मोर भैया घलो कौन काल में ये 2 साल, 4 साल, 5 साल में एक घाव आथे, ओही ल तो गोठिया देत हस तहूँ हा। तो सुन ना। है? एक बात कर आज। कैसे? मैं नहाए ल जात हँव वो। अभी? ता? खाना बन गे? बनाए हँव, भात भर बनाए हँव, सब्जी नहीं बनाए। तो सुन ना, है? अगर सब्जी नहीं बनाए हस ना, हाँ? तो मैं सब्जी लेके आवाँ का? का सब्जी? कुकरी साग। कुकरी खाबे वो? हाँ, अब्बड़ दिन होगे जी। सगा पहुना आई मा, ये दतके दतके कोन ला पूरत रहिस, कोन ला नहीं पूरत रहिस। काय करबे? है नहीं? ता, अभी दुख की दुआ बन, समय घलो नहीं है। मन भर खाबो की था? ता जी, मन भर खाबो। ए हाँ, कुकरी लेके आहूँ कहत हस, ए 12 बजने वाला हावे, 12:30 बजत के एको झट ठुक ले आ जाही पहुना, तहन फेर हो दे। हे भगवान, तो 12 बजे कते पहुना है वो? नहीं आए हो? त? नहीं आए? नहीं आवे हाँ, वो। त ले जा, लेके आबे, 1 किलो ले लानबे वो। 1 किलो म का होही वो? यही त कतका का लानबे? ये बाबा, कम से कम 3 किलो। ये दादा, ये कैसे? हाँ। ओतका कन ला कैसे खाबे वो? अरे, 1 किलो को तो चाखना बनाबे ते हम वो। ये चाखना? नहीं जानस का वो? ए का चखना वो? वाह भाई के तैं नहीं जानस रहन दे। अले जा, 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 त लेके आबे जा। मैं हाँ मस्त हरदी मिर्चा पीस के, मिर्चा मसाला भूंज के हाँ। रखे हाँ। रखे रहिबे। ले चल। तोर बर मैं अषाढ़ सावन मांगे हँव पूस वो। तोर बर मैं अषाढ़ सावन मांगे हँव पूस वो। तोरी रंगना गढ़ना हर मन मोहनी, तोरी मया म फूस वो। तोरी रंगना गढ़ना हर मन मोहनी, तोरी मया म फूस वो। बर तैं अषाढ़ सावन मांग पूस रे, तोर बर तैं अषाढ़ सावन मांग पूस रे, तोर रंगना गढ़ना है मन मोहना, तोर मया म फूस रे, तोर रेंगना बुलना है मन मोहना, तोर मया म फूस रे। गवा जाथे दू रोटी अगरिहा तोर मया के मारे। तोर मया के गरम मसाला रांधे भूंज बघारे। गवा जाथे दू रोटी अगरिहा तोर मया के मारे। तोर मया के गरम मसाला रांधे भूंज बघारे। तोर बर बरसत पानी, मैं तोर बर धूप वो, तोर बर बरसत पानी, मैं तोर बर धूप वो। तोर रंगना गढ़ना हर मन मोहनी, तोर मया म फूस वो। तोर रंगना गढ़ना हर मन मोहनी, तोर मया म फूस वो। तोर रंगना गढ़ना हर मन मोहनी, तोर मया म फूस वो। तोर रंगना गढ़ना हर मन मोहनी, तोर मया म फूस वो, तोर मया म फूस वो, तोर मया म फूस वो। दारू वारू मत लानबे, मत पीबे। नहीं पियँव वो। हाँ, जल्दी लानबे, जल्दी। अभी आत हँव। मिर्चा मसाला भूंज के रखे हँव, तुरंत बना दूहूँ, खा लेबे मन भर के। ए भैया। का होगे वो? हमर भैया ल देखेस का गा? तोर भैया ला? हाँ। देखे हवन नोनी। कति गिस गा? ओहा तालाब तरफ तो जात रहिसे हो। तालाब तरफ गिसे? हव। अई, मैं घर में एके झन हों। हाँ। एती ओती झन जाय कर भैया। हाँ। मोला घर में एके झन डर लागथे कथों गा, त उसनेच घूमे बर चल देथे गा मोला छोड़ के। त घर ला डराबे त कहाँ जाबे नोनी ते? घर ला डराबे त कहाँ जाबे कथस भैया? घर में सरी काम रथे। हाँ, तो काम तो रबेच करही। हमर घर नहीं। हाँ। अतके बड़ बछरू रहिस गा, तेहा गँवा गे हे। कैसे गँवा गे वो? कहाँ चल दिस ते कोन जनी गा, चरे बर गे रहिस होही। अरे देखो, देखो। घर ह ना सुन्ना लागथे भैया ओकर बिना। फेर गाली दिही किसान मन हा। त ओकरे सेती तो कहात हों। जा, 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 तोर भैया लग। त ले खोज के लानहूँ, जात हों गा। चम चम चमके रे बिंदिया, खन खन बोले पैजनिया। चम चम चमके रे बिंदिया, छम छम बोले पैजनिया। मोर होठ के लाली रे लाली, कान मा हे सोनहा बाली, गले मा नौलखिया हार, गले मा नौलखिया हार, गले मा नौलखिया हार। चम चम चमके रे बिंदिया, छम छम बोले पैजनिया। चम चम चमके रे बिंदिया, छम छम बोले पैजनिया। पहिरे ओ चूड़ी दूनों हाथ मा, गोदना हे तोर नाम के। महर महर ममहावत हे, मोंगरा फूल मोर गाँव के। मोंगरा फूल मोर गाँव के। पहिरे हँव ना बिंदी चुंदरी, पहिरे हँव मैं लाली फुंदरी, गले मा नौलखिया हार, गले मा नौलखिया हार, गले मा नौलखिया हार। चम चम चमके रे बिंदिया, छम छम बोले पैजनिया। चम चम चमके रे बिंदिया, छम छम बोले पैजनिया। ए बादल, हमर नोनी ल देखे का जी? हाँ? ए! देखे हों जी। कहाँ हे? वो तो तोला खोजत हे। मोला? हव। अरे कहाँ गे वो? मैं ओती ल खोजत आथों त एती ल आथे तइसे लागथे। हाँ? अरे बीड़ी पीथे कहाँ कथों गा? ए भैया। ओए। ए, कहाँ घूमत तू? ते कहाँ घूमत हस? ते कहाँ गे? ते कहाँ गे रहे हस? कहाँ घूमत हस? ए, कहाँ के धुंगिया हे? का हे? कहाँ के धुंगिया हे? हाँ, पता नहीं कहाँ का। पता नहीं कहाँ के। कहाँ हे, देख ना। आगी बारे का या अभी? कइसे करथस गा? का हे? का हे? मैं कहाँ पिया हँव? कहाँ गे रहे हस? हाँ? मोला कहाँ गे? ते कहाँ घूमत हस? तोला खोजे निकले हँव मैं, हाँ। मोला? हाँ। तो कहाँ घुमा गे हो? घुमा गे हँव। ओ दे तो पियत हस। इधर कहे हों त थूक देस। काय कहाथस? नहीं तो तोला घर परिवार के संसो रथे नहीं गा? वाह, त का घर परिवार के संसो रही वो? त कहाँ? घर में हाथ, अउ बाहर के काम मैं करथों, घर के काम ते करथस, अउ का चिंता हे हमन ला? नहीं तो बाड़ी बछरू ह काली के निकले हे, अभी ले घर में नहीं आहे। बाड़ी बछरू? हाँ। काली के नहीं आहे? नहीं आहे। तो काली नहीं बताते वो? काली नहीं बताते वो। वाह, अभी बताथस, काली बताते तो खोज के लानते नहीं मैं हर। जा लानबे खोज के। तो कहाँ गे वो हर? का जानों मैं हर? कहाँ, काकरो बखरी बारी में चरत होही। गाँव में रहतिस त आ जातिस। हाँ, आ जातिस गा। गाँव में रहतिस त आ जातिस। वहाँ तो नहीं चल दिस होही? कहाँ? ममा घर। हाँ, ओकरे घर चल दिस होही गा। ओकरे घर के चीज हे वो हर। ता? हाँ, त मैं ममा घर जाऊँ? ले जा, खोज के लानबे। हाँ, त ते घर में रहबे। हाँ, मैं घरेच में हूँ। हाँ, ते दरवाजा बंद करके रखबे। हाँ, हो ले, दरवाजा बंद करके रहूँ। हाँ, अउ बेरा हो जाही त नहीं आहूँ त दरवाजा बंद करके सूत जा। हाँ, ले सांझ होही ना, हाँ। त झन आबे। हाँ। भलवा निकलथे कथे ओकर गाँव तनी। हाँ, अउ सांझ होही त नहीं आँव। नहीं आबे। बेरा होही त हाँ। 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 अउ मामी मन ला पूछत रहिस कबे। आय? मामी मन ला पूछत रहिस कबे। मामी ला पूछत रहिस कहूँ? पूछत रहिस कबे, याद करत रहिस हे कबे। हो, पूछत रहिस, याद करत रहिस। हाँ। हाँ। अउ ममा ल घलो कह देबे, हैं? अउ चाहा चाही नहीं बनाए हस वो? चाय नहीं बना भैया, शक्कर सिरा गे हे। हो, शक्कर सिरा गे त मोला नहीं बताते वो। त ते घर में रहबे त तो। त ते तो घर में रहे। मैं नहीं जाऊँ गा दुकान उकान। दुकान में नहीं जात? दुकान नहीं जाऊँ, राशन सामान ले ला। हाँ। ते जाबे। हाँ, ले ठीक है, ममा घर जात हूँ मैं। जा, जल्दी आबे। ए, त मोला बे कथस का रे? जिंदगी इम्तिहान लेती है, इम्तिहान लेती है। चलो जान, चलो जान, चलो जान लेती है। जिंदगी इम्तिहान लेती है। जिंदगी इम्तिहान लेती है। बेखबर को कोई खबर। बेखबर को कोई खबर नहीं। प्यार हमको पागल कर दे, प्यार हमको पागल कर दे। इम्तिहान लेती है। कैसे वो? तोर खाना बन गे? बन गे, बन गे? त ले भाई, जल्दी लेके आ, अब्बड़ अकन भूख लागत हे मोला। कम नहीं खावँव देख भाई आज, पोट पोट ले खाहूँ साले ला। कैसे नहाए जात हा कहे? अब्बड़ बेरा। ए, ए, चल, चल, निकाल, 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 निकाल। कतका बढ़िया बनाए हे, सुक्खा बनाए हे। सुक्खा बनाए हस? हाँ। हाँ, सुक्खा बनाए रहते हैं। ये कति चल दिस वो? आई? ये भूत हे धन परेत हे? अरे निकाल के तो राखबो। आव, ये दे आना, पहिली पानी में दहा ता। कुकरी शिकार का। ये धरा, चल बैठ। एक ठो गिलास देबे तो। ये देखे, मत पीबे कहे रहे हों त। आज फेर तो वाह। आज नहीं भागव जी। ये धर, जल्दी कन पी। ईमान से मन तन दे के रांधे हों, एकदम सुक्खा बने हे। अरे महू मन तन दे के लेके आहों रे। जय लखन सिया रामचंद्र की जय। मार के राक्षस भोजन करथे, भगवान के नाम लेथे तेला देख। ले वो इसने। रह तो वो। मैं दरवाजा ल बंद कर देथंव। जा, जा, जा। दरवाजा ल बंद कर देहूँ बाबा। ना, उघरा कर दे। ले जल्दी कन खा, वो कोई आ जाय, भूख के मारे मोरो पेट ह जलत हे। बेटा ह रट करिस रे, ओरिजिनल हे त इसने लगा। ये देख, देख कैसे बने, ये दे वो पीसे पीस बने हे गऊ। ये बाबा। पूरा रोस्ट हे का वो? रोस्ट मसाला डाले हंव। गुल्ला गुल्ला बने हे रे। तन दे के रांधे हंव, ओ ले चल खा। ए मामा! ले खा, खा, जल्दी खा। घर में हो जी? कोन रे? ए मामा! ए बाबा। मामा! मामा कथे? कोन हे आइस का? ए, तोपो रे, तोपो रे, तोपो रे। ए मामा! तोपो रे। घर में नहीं हो जी? जल्दी कर, खा के। सुन। कहाँ के गई मन का? हाँ, वो खाना पीना आदमी ह आराम से खाथे। समझे नहीं बात ला? अगर कोनो होही अउ मोला पूछही, तो ते कहिबे साफ साफ घर में नहीं हे कहि देबे। हाँ, हाँ, बता। ठीक हे। हाँ। ते खेत डाल के कहि देबे। मामा! कोन हे? आवत हंव रहा। चुपचाप बइठे रह। हाँ, हे काय घर में हे रे? हे, हे, हे। घुदे रहा, दरवाजा ल खोलत हंव। हाँ, खोला, खोला। ए, मामी। ये दाई, ये हाँ, बने, बने। भांचा, हाँ। पाँव परत हंव। हाँ, खुश रहो। हैं? खुश रहो कहे वो। बने, बने। हाँ, तुमन बने, बने। हाँ, बने हन भांचा। ए दाई, कति राज के राजा मरिस हे? फुलझर। या? वइसने नहीं कहत हंव। हाँ? कइसे आए हव? अब रेंगत रेंगत। या? नहीं। रेंगत रेंगत आए हंव। का काम में आए हव भांचा? आए? का काम में आए? बड़ दिन में सुरता करे हव लइका। हाँ, हमर मामी के ममा के काम में काली तीन नहान में जा। या? कइसे आने गोठियाथस लइका? ए, मामी। अब भांची बने हे गा? हाँ, बढ़िया, बढ़िया, तुम्हर भांची बने, सब बने हन, हम भी बने हन। हाँ। अउ तुम्हर घर ले लेके रहेन वो बाड़ी बछरू। बाड़ी बछरू? हाँ जी, अतका बड़ के तुमन दे रहो नहीं तो। हाँ, लाली कलर के। हाँ, लाली कलर के बाड़ी बछरू। हाँ। उही साले 2 दिन हो गे नहीं आथे घर में। नहीं आथे? नहीं आइसे। तो वो ह कहाँ? तुम्हरे घर आगे सोच के मैं तुम्हरे यहाँ आए हंव। तो वो ह कहाँ ले जाही तुम्हर घर भांचा? हाँ। इचित बोरिंग में पानी गे रहेंव ना। हाँ। इचित देख के आए हंव मैं, बोरिंग जगह चरत हे वो ह। बोरिंग जगह चरत हे? हाँ, इचित में पानी लेके आए हंव तो मैं देखे हंव बछरू ल ना। हाँ। ये दाई, ये बछरू कइसे आगे हे भाई? भांचा कइसे नहीं खोजत हे इसी की ना? हाँ। मैं मन म अइसे सोचत आत रहेंव, हाँ। आए देते आ घले, ईमान से जा भांचा, बोरिंग एक जगह चरत हे, भगवान कसम नहीं ठगत हंव। मामा कहाँ हे? तोर मामा हाँ खेत डहा गे हे भांचा, रबी फसल धान ह नहीं बोआय हे। हो, हो। त ओ डहा ना, अब बंधिया डहा चोरिया ओरिया खेले होही त झार वार के नानही। ओहो। हाँ। ओ चोरिया खेले हे? हाँ, चोरिया खेले हे। वाह, तो मछली उछली खाए मिल जाही। हाँ, मिल जाही, मिल जाही। हाँ। ते जा तो कोई डहा भाग जाही वो हा। ओ बछरू ह कोई डहा भाग जाही, परेशान हो जाबे खोज खोज के आऊ। बोरिंग जगह हाँ, हे। इचित में देख के आए हंव भांचा। भगवान कसम, जा, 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 जा। काबर ओतकी थरथराथस वो? नहीं, भाग जाही कोई ना, हाँ, भाग जाही ते जात हंव। हाँ, कोनो डहा भाग जाही तो। अरे, मैं जात हंव। जा भांचा, जा, जा, जा। हाँ, जात हंव। जा, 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 हाँ, जा। ए मामी। आई। चाहा चाही बनाए रहिबे, हाँ? ए। बिहना ले निकले हंव घर ले, वो पानी नहीं पिए हंव। हाँ हो भांचा, बिहना ले निकले हस मैं मान गेंव। हाँ। वो बछरू कोनो डहा रेंग गिस त अउ परेशानी हो जाबे। हाँ, वही तो बात हे। एक तो 3 दिन हो गे खोजत खोजत। हाँ। आई, ते जा, जा भांचा, जा, जा, जा। जा। ले जात हंव, आत हंव। हाँ, जा, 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 जा। मैं तोर बना, हाँ, जात। चाय वाय बना के राखे हंव, जा। हाँ, बोरिंग जगह। हाँ, जा, जा। मुर्रा मुर्री ले आने रहिबे। हाँ, हो ले ना भांचा, होही त नानहूं नहीं। हाँ। जा। जा। काकर संग गोठियाथे रे भाई? हाँ, जा। भूख के मारे साले। ए, तिया, साले का हो गे? कोन आहे जानथस? कोन आहे? भांचा हा आहे वो। भांचा हा? हाँ, हमर घर ले वो बाड़ी बछरू नहीं ले रहिसे। हाँ, हाँ। हाँ, तो 3 दिन हो गे का नहीं आवत हे घर मा। गंवा गिस का रे? हाँ, गंवा गे हे का। त मैं हा अभी ओला लबारी मारे हंव। कइसे? बोरिंग जगह पानी गे रहेंव भांचा, इचित देख के आए हंव, उही जगह हावे अइसे कहिके। उ जगह चरत हे, जा कहि तो भांचा चल दिसे? चल दिसे। हाँ, चल लेके आ, लेके आ, लेके आ, लेके आ। लेके आना रे। यहाँ कहाँ बोरिंग जगह हे पानी? ए, ते ह नी पीबे त मर जाबे का? ए, कच का ले। ऊपर के साले। ऊपर के करा था। ले जल्दी धन खा, चल। यहाँ तो पता नहीं हे गा, यहाँ कहाँ हे साले हे। ओहो, खीर का कहाँ ले बस? रात। ले, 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 जल्दी कन खा, वो को कमरा खाबे त मेला, मैं खा दहा लेते। रह, सबे ला साले सानहूं इकट्ठा। ओकर ए मामी! मरीच गिर। मामी! फिर आगे तैसे लागत। तो कहाँ गे वो? राख न ते हाथी बा। ए मामी! ओए, भांचा! हाँ? वहाँ कहाँ बोरिंग में हे वो? लबारी मारथस। आई। वाह, अउ मैं ओतका बेर ले खोजत हंव नहीं मिलिस वहाँ। बोरिंग जगह नहीं हे? नहीं हे, नहीं हे मामी। ये तो, ए भांचा, हैं? वो हाँ दइहान दहा मुँह करे रहिसे। बहरा के ऊपर में दइहान हे, बहरा दहा मुँह करे रहिसे। हाँ। मान लो जाए गरवा में जाके वो में झर जाही भांचा। हाँ। ओ बहरन तनी गे होही जा। वाह, बरदी ओ डहर रहिस? हाँ, ओ डहर दइहान, राउत ह ओ दइहान म ठोंकथे गरवा ला। हाँ। हाँ, त उच जगह गिस होही भांचा ओ हा। ओ। ईमान से ओ हा ना, अगर बरदी मेछर जही ना, हाँ, त तोला अउ परेशान हो जही भांचा। हो, हो। हाँ। ते जा तो, तोर पाँव परत हँव, भगवान कसम ते जा। ले नानबे, अउ बछरू ले नानबे, हमर घर म बांध लेबे। हाँ, बांध हूँ। हाँ, तहन मनमाने ते रह लेबे। हाँ। जे दिन रहना ते दिन। हाँ। है नहीं? हाँ, हाँ। हाँ, ते जा, हाँ, जा, तो जा। ओ बरदी में तो नहीं मामी, ओ पानी रोड़ दे तो मैं पीहूँ पानी। ए भांचा, पानी नहीं लाना भांचा, मतलहा निकलत हे बोरिंग के पानी ह। थक गे ने रेंग रेंग के वो। ये दादा। ते जा, ए भांचा, हैं? बछरू ले नानबे जा बबा, तोर पाँव पर के कहत हँव। अब ममा नहीं आइसे? नहीं आहे, आतिस त घर म नहीं रहतिस गा। हाँ, हाँ। आई, ले जा, जा भांचा, जा, जा, जा। जा। हाँ, धौरा भाटा के भट्टी वाले मालिक के तरफ से हमें 50 रुपए पुरस्कार में दिए हैं। उसके प्यारे प्यारे दोस्तों, साहिबानों को तहे दिल से शुक्रिया अदा करता। मुर्रा आन दे मामी। हाँ, हाँ, मुर्रा ले ना। जा भांचा, जा, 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 जा। हाँ, हाँ, आनत हँव, आनत हँव। जात हँव, जात हँव। हाँ, जा, जा भांचा, जा, जा। अब का होगे वो? हाँ। आई? कोरा कागज दे करके 50 रुपया पुरस्कार दिए हैं, नाम गाम कुछ नहीं है, इधर नहीं उधर नहीं। हाँ, हाँ, चंदन रात्रे अब विनाश कोसरिया के तरफ से 50 रुपया पुरस्कार दे हैं, उसके प्यारे प्यारे दोस्तों, साहिबानों, तहे दिल से शुक्रिया अदा करता। ए मामी, मैं जात हँव। हाँ, जा भांचा, जा। इधर देख के आत हँव। जा, जल्दी देख के आबे, जा। हाँ, हाँ। ओ जगह होही, बहरा ऊपर में चल दिस होही गा। ओ बरदी में सर गिस होही। बरदी में सर गिस होही ना? हाँ। हाँ, त राउत ला कहिबे हटियाए बा। आत हँव। जा, जा भांचा, जा, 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 जा। कते बरदी ला ये। मैं। दे ना वो जल्दी, वो भूख लग गे बड़ अकन। ओ हाँ, बहरा ना दे, हाँ, चल, चल। चलते। कते डहर आथे, कते बरदी ला देखों दादा, ये दे दिखत हे बरदी हरे। हैं? आव दे, झोर ला आव दे। लतबत ले सानबो साले ला हम। देखत हस गा? जल्दी कन खा, जल्दी कन जाने भाई, ठगत हे, का करत हे, कैसे करत हे, ये तो ये सबे ला सान दे का? सबे ला सानहूँ साले ला। एक संघरा खाहूँ, अइसने करके। ए मामी! मोर, मोर। मामी! ठीक है मेरा मामी, मामी। कहाँ गए वो? ओए! कहाँ लो बरदी में मामी? ये तो, तो, मोर दिमाग खराब होगे साले। ठक, ठक। ये तो दिमाग खराब करके रखे हे। जल्दी कन खा ले, कसम तो दारू पिए में मर जात हे। हे मामी! जा ते हा, जा। माँ। भांचा! ए, मामा! पाँव परत हँव भांचा। हाँ, बने बने आत हस। यो, आशीर्वाद देथे जी। हाँ, बने बने आए के हूँ गा, पाँव परे ते। हाँ, कैसे हाँ, भांचा? बने बने। हमर कपिलदार भांचा हो जी। अउ मछरी फंसे रहिस मामा। कहाँ के भांचा? यो, हैं? सीधा कर रहो जी। मछरी फंसे रहिस। कहाँ के मछरी फंसा? नहीं फंसी। वो बेटा डोढ़िया खा दिस जी। डोढ़िया खा दिस? तो। ओहो। त कैसे भांचा? ओ, तुम्हर हमर एके झा भांचा हरा। हाँ, हाँ। कपिलदार भांचा हरा। हाँ, हाँ। है? हाँ। अउ अब्बड़ अब्बड़ दिन में आथा जी। हाँ जी। घेरी बेरी तो आना चाहिए ना भाई। वाह, अब घेरी बेरी काबर आबे दादा, अब काम पड़े ले आए लागथे जी। ऐसे काय काम पड़ गे भांचा? तुम्हर घर लेगे रहेन बाड़ी बछरू। हाँ, हाँ, हाँ। वही साले 2 दिन होगे घर में आत नहीं है। गंवा गिस हे? तुम्हरे घर के चीज है, तुम्हरे घर ऐसे के मैं तुम्हरे तब भांचा, तुमन आज ही खबर करथव जी। अब मामी कथे बोरिंग जगह देखे हो, अब बोरिंग जगह देखे वहाँ नहीं है। ऐसे? तो बरदी में चल दिस होही कहेंव, बरदी में देखे, बरदी में भी नहीं है। आई भांचा? हैं? नहीं मिलिस? नहीं मिलिस ना मामी। आई, त कति डहर चल दिस वो कहत हँव। अब पता नहीं कहाँ चल दिस साले। हाँ, अब सांझ होगे भांचा। हाँ। संझा कन होगे, बेरा लबलबाती होगे। हाँ। दिन ह डूब जाही ना, तो घर में चल दिही भांचा। घर में चल दिही? हाँ, घर चल दिही अब वो ह। 2 दिन होगे घर नहीं गिस हे, त आज घर में जाही? हाँ, चल दिही भांचा, वो किंदर बुल के, का बताओं? हाँ। ये दे अभी धान वान लुआए हे ना, हाँ। त पैरा मन ह उल्हा उल्हा बढ़िया बढ़िया चारा ह हावे। हाँ। हाँ, त चर चर के नाव म पहिच जात रहिस हे। हाँ। वो ह दिन डूब गे, अब घर चल दिही वो ह। घर चल दिही? हाँ, चल दिही जा। तो ठीक है, नोनी बांधही ने। ए, वो ह कैसे बांधे सकही, लइका आदमी हे गा। वाह। ते जा बांधबे जा। कैसे कहत हस? आई? त मैं अभी घर जाहाँ। ओ तोर ममा ल पूछ। त कैसे विचार करे हा? हाँ जी, अब 3 साल के मैं घर जाहाँ जी। त नहीं जाबे त कैसे करबे जी? वाह, मैं नोनी ले कहिके आए हूँ, दरवाजा बंद करके सुतबे। हम नोनी कहिसे सांझ होही त मत आबे भैया, रुक जाबे कहिसे। त तें रुके के विचार में हस? ए, त कैसे करिहूँ मैं? ए बाबा, त चल, चल, चल। ये मैं नहीं जाऊँ। ये 3 साल के जाहाँ जी। त हाँ जी, जवान लइका घर में हवे भांची हर। तुहर भांचा भांची साला रास्ता में जात कोनो भलवा चाब दिही तो तोला अच्छा लागही? हमर अंग भलवा नहीं है। मैं देखे हुर्रा मचे। ए बाबा। या। ए भांचा, दादा, मैं तोर पाँव पर के कहत हंव। हाँ। बताओं? हाँ। हमर गाँव में अइसे नियाय होहे। कैसे? मान लो जाए, कोई सगा पहुना आथे, तेहा रात नहीं रुके। हाँ। अउ अगर रात रुकही ना, जान डारही, त गाँव के हमर 5000 हमला डांड़ बोड़ी कर दिही। 5000? हाँ। त मोला कोनो नहीं देखिन हे मामी। या। मोला कोनो नहीं देखिन हे। अतेक बड़े बस्ती में। अंदर में रहिहूँ त कोन जानही? मैं नहीं जाऊँ मामी। ए भांचा, कैसे दिमाग के? वाह, तई रात तीन साल के जाबो वो। ए, वो जवान लइका हे के झरे ही का वो नहीं लागे, दरवाजा बंद करके दरवाजा सुतही बंद करके सुतही। वो मैं कही क्या हो, दरवाजा बंद कर दे, सुतबे कहिके। वो नहीं लागे। ये साला तीन साल के मैं घर जाहाँ गा, भलुआ चबाए बर। कैसे कर रात बिकाल के साला वहाँ। अब काय करबे? वो ना जाही ओला। अउ सुन तू। आई? अउ सही बात हे। हाँ। भांचा भचरा हे। भांचा भचरा हे। अबे तीन साल के तेला कहाँ भगाबे रे भाई? एक काम करथन वो। कैसे? रेहे रही कहिथन। हाँ। काबर बताओं? अब लोग लइका मन, लइका आदमी हे। आई? दिन भर घूमे फिरे दिन भर घूमे फिरे हवे। हाँ। अउ 12 बजे रात हे, तहाँ तो मैं तोला जगा दहूँ। ये बाबा। ईमान से, ये सब्जी ल पहिली गरम करहाँ गैस में। हाँ। तेकर बाद में। ए, मामा! का होगे भांचा? का कहाथो? या, थोड़ा सा आपसी बात चलथे, का बाबा, चुपचाप बैठ तो गा। आपसी बात हे। ज्यादा मत गोठिया गा, कोनो गोठ ला सुन के आ जाही, अउ देख डारही तोला, तहन हमर धनिया मुआ जाही। हनी गोठियाथन वो। या, या। अउ नरिया नरिया गोठियाथे अउ। चुपचाप रही गा। चुपचाप? त? वाह, त का चोरी करे हन ए जी? बाबा, तोर आवाज ला सुन डारही पड़ोसी मन। हाँ। त मोला जुर्माना पड़ जाही भांचा 5000 रुपया। तोला तो पड़ही, हमला का होही? त तोरे लागी मैं बोजा के मरों। हाँ, त मामा तनी मर गे। ओसने करी, ओसने करी। हाँ। मान लो जाए, ओला रुके दे, मैं ह तोला 12 बजे रात के जगाहूँ। देख। है नी? लालच ओ दहन हे। हाँ, हो, ओ दहन हे, ते खा लेबे पेट भर। अउ ठीक के बेरा मर गे त काय कर? त कैसे करबे? चल। सुन, सुन, सुन। ले भांचा, अउ तीन साल के आए, हाँ। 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 काबर बताऊं? कपिल धार भांचा। हाँ। आई? हाँ। लइका हमर बेटा बरोबर हे। हाँ। आई? हाँ। उही ला तो कहाथों मामी। हाँ, उही ला। अब तीन साल के तो घर जाऊं। ए, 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 नियाय निष्पत्ति वाले हो। हाँ, ले। जल्दी बिस्तर लगा। हाँ, ले। हैं? डसना लगा कहाथों जी। डसना? हता। ले भांचा, ले खड़ा हो दादा, खड़ा हो, खड़े हो ना गा। का बात? ये दाई, खड़े हो ना गा। ओहो, हाँ, एक। अले सुन। खाबो? हाँ, अले खाबे? काला खाबे? काला खाबे ते भांचा? ये दादा। काला खाना वाना, खाना वाना। ये दाई, हमर घर में चार रोज होगे अंधना नहीं चढ़े। अंधना नहीं चढ़े? चार रोज होगे अंधना नहीं चढ़े। तो ओकर मन के चढ़ही, चढ़ा ना। कहाँ के चढ़ाही? कैसे चढ़ाही? हाँ, घर में कहीं, घर में कहीं नहीं है। चाउर दार कुछ नहीं है। नहीं तब तो अंधना चढ़ाहूँ मैं, हाँ। हो, तो खाना नहीं बनाए हो? खाना कहाँ बनाए हन भांचा? चार दिन होगे नहीं खाए हन हमू मन ह। हाँ। आई? हाँ। हमन खाते हन त तहू मन ला खवाते हन। हो, हो। आई? हाँ। कपिल धार भांचा, हाँ। तुमन ला लबारी थोरे न मारबो। हाँ। आई? हमन नहीं खाते हन त तुहन ला कहाँ ले जाबो? आई? हाँ, ठीक है, ठीक। हाँ, ले चला सुता। आई? सुता चला, बैठा कहाथों। बैठा। हाँ, रहा ना, सुतबो ने, वो बैठबो ने। खाना से नहीं मिला था, खा सुतो कथा। ले, वो मैं समझात हूँ। देख ना, कैसे नींद पड़ही गा वहाँ गा? अब कैसे करूँ भांचा, आज हम चार दिन होगे जी, अइसने खाली पेट में सुतत हन भांचा। अब गरीब आदमी हन बिन खाए। बिन खाए। गरीब आदमी हन गा, नहीं है। हाँ। अरिहा, अरिहा, अरिहा पानी नहीं है। तुमन काबर अतके गरीब होके जन्मे हो? या कैसे करहा भांचा, समय में रथे अउ समय में नहीं। चार दिन होगे नहीं खात हो। नहीं खात हन जी, पानी बस पी के जियत हन। ओहो। त? हाँ, हाँ। ले चलो भांचा, सुतो भांचा। हाँ, रहा ना सुतबो जी। ए बाबा, त चुपचाप रही गा। भूख प्यास में नींद पड़ही। त अइसने आवाज बात करबे त पड़ोसी मन सुन डारही बाबा। हमन खाबो रे, एक एक हमन रुके हैं। ए भांचा, हैं? अइसने गोठियात रहिबे तहन 11 बज के रात हे, चल सुत, सुत, या, सुत, या। सुत। रहा ना सुतबो। अइसने जबरदस्ती सुताबे। 11 बज के रात हे गा। 11 बज के रात तो नींद पड़ही त सुतबे। नींद ह नहीं पड़ही त चुपचाप कठला रे, चल, चल, सुत। या। सुत ना त हूँ हवा। सुतत तो हवं। सुते रहा भांचा, सुते रहा। अब का होगे तोला? सुते रह, ते कहाँ जाबे जी? आत होगा बाबा का? कति पार रहिबे? मैं इधर रहूँ। इधर रहबे? हाँ। हाँ, चल, ठीक है, जा। ठीक, 12 बजे। हाँ, हाँ, 12 बजे जगा देथंव तोला। हाँ वो, आई? ओ कंबल लान तो। ये दे आना था, आना था। हैं? कंबल ला के हो जी। लावत हंव, लावत हंव। कंबल ला? हाँ। कैसे करबो? बाबा, नइ ओढ़न जी। ओढ़बो? त? काबर? काबर? ए बाबा। ले ना त, ले, वो ले। अच्छा। ते काबर बरकती ओढ़ात हस वो? हैं? मच्छर चाबही का बाबा का, मच्छर चाबही। वो चाबही ततका बर ओढ़बो ने। अभी चाबत हे का? ए भांचा, मलेरिया हो जाही, मच्छर चाब दिही त बीमार हो जाबे। हाँ, ते सूजी दबाबे। मलेरिया होही त? पैसा कौड़ी घर में खाए बर नइ हे त पैसा कौड़ी कहाँ पाबे त सूजी देवाबे? मर गे गा। चल, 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 चल। चलो, कैसे वाला प्यास में सुतबे गा? हाँ ले, सुतबो जब कैसे करबे? ए मामा। काय भांचा? एक शहर में एक ठा राजा रहिस मामा। बाबा रहिस। हाँ जी। ये 12 बजे रात में मोला कथाली कबे जी? नींद मैं नानचुक लइका हूँ। हाँ जी, नींद नइ परत हे तो कैसे करबो जी? सोझे सुते रहिबे। मर गेंव दादा। कहानी वानी कहि के एको घंटा जी वो। ए भांचा। हाँ। तोर पाँव परत हँव बुआ। हाँ, खुशी रह। ते चुपचाप सुत। ते कथानी झन कह बबा गा। कहानी नइ कहन। हाँ, हाँ, बिल्कुल नहीं। सुत, सुत भांचा, सुत। नमो गुरु, नमो गुरु, नमो नारायण, कृष्ण गुरु छे के ते तो। भांचा त भांचा, दिमाग खराब करके रख दिस। ये साला 12 बजे रात के साला भागवत गाना गाथे मोर घर में। हमर घर में, हमर गाँव में 12 बजे रात के सतगुरिया गाथन। तोर गाँव में गाथे जी, मोर गाँव में गाबे। तो नींद नइ परत हे तो कैसे करबो? हे भगवान। भूख प्यास में नींद परही। ए भांचा। हैं? ते चुपचाप सुत तो बाबा। तोर आवाज ला सुन डारही गा त मोर जुर्माना पड़ जाही, ते समझत नइ मोर बात ला। ले जी। भागवत गाथे। अब नींद नइ परही त ले कठला रे। मोर जमीर भगत होइसे, सतगुरिया गाथे। नइ गा, नइ गाबे का, हमन गाथन ते हा। तोर घर में गाबे जाके। हाँ, सुत जा। सुत ममा, सुत। अच्छा, भूख पेट में कोनो आदमी सुतही गा? नींद नइ परत हे। साला पेट ह पोट पोट करत हे। चुपचाप सुत जा। कहाँ जात हे बाबा? कहाँ जात हे जी? ये बाबा रे। हैं? कहाँ जात हस? मैं कोला डहर जात रहेंव जी। कोला डहर जात हे? हाँ, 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 हाँ। काबर? वाह, कतको लागथे भांचा, समझस नहीं ते। हाँ। का लागथे त मोला नहीं जगाते जी? वाह, तोला जगाहूँ कहत रहेंव। हाँ। अब देखियो तोर नाक बाजिस घटर घटर। हाँ। मैं कहेंव, हाँ, मोर भांचा ह दिन भर घूमे हे रे। ओहो। थके मांदे हे। हाँ, का बजा? बेचारा के नींद पड़ गे हे। हाँ। काला जगाहूँ कहेंव जी। अरे, सुत, सुत, सुत। हाँ, ले, चला, हाँ, चला, चला। सुत, सुत। सुत, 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 मामा, सुत। बेटा, मामा, ते भागथस। ते भागथस, मामा। अउ नहीं भागों। एक दिन तो भागे रहे जी। हाँ। आई, सुत गे तइसे लागत हे वो। लइका आदमी सुत घले होही कस। आई, 12 तो बज गे त रात हे। उठ ना खाबे, एती आ वो। एती आ खाबे वो। सब्जी ह गरम हो गे, एती आ। का करके आथे आदमी ह कथंव, जल्दी कन खाही कथंव त। अई, आ घले वो। भांचा सुतत हे। मैं तो कहत रहेंव तोला वो, लइका आदमी उंडल उंडल के सुतही वो, थक घले दिन भर घूम घूम के। देवा। ईमान से मन तन दे के रांधे हो, ओतका बेर अधूरा हो गे रिहिस दाई। भांचा सुतत हे वो। उंडल उंडल के सुतत हे। वो तो लइका आदमी थक घले। दिया, अंधियार लागत हे, दिया ल बारंव का वो? हाँ, भांचा ल जाग जाही कहाथे वो। भांचा ल जाग जाही, जाग जाही कहिथस? अई? मिठाथे बने वो? अई? नून लगे हे? बने चुट ले लगे हे वो? अउ हरदी बने लगे हे ना? अई? ये दाई अब्बड़ मिठाथे तइसे लागथे वो, कइसे गबर गबर खा मर, धीर लगा खा, पानी देवत हंव रुक। अई? बने मिठावत हे। ले दिया ल बारत हंव वो। अई, हाँ, भांचा उंडल उंडल के सुतत हे अउ। अई, मोर बा, अउ देवंव वो। ये दाई कइसन तोर पेट ला धोबी धो दे आज वो। अई, कइसन खा मरत हस ददा। अई, मोर बा को करो बचा ना तब वो। अई, भांचा सुतत हे, उंडल उंडल के सुतत होही लइका, देखे मैं तोला तो पहिली ले चेता रहेंव। अई, मन भर के खा, मन भर खाथस वो। अई, बने लागत हे अउ? बने चुट ले मिठाथे ना? मन तन दे के रांधे हंव मैं, हाँ। अब्बड़े दिन होगिस हे नइ खाइस हे अइसे कहिके। जाने? ये दाई तो ओको कन बचा ना मोरो बा, वो सब बेल खा देते हैं तो। अई, जा चुपचाप जल्दी कन खाए हो, जा सुत जा। भांचा सुतत हे। सुता, लाइट ला बारत हंव रुक वो। नइ बारंव? हाँ, भांचा ला जाग जाही कहत हस। ले जा, जा, जा। ये दाई, कइसन खा होय हस वो, देख तो ददा, मोरो बर घलो एको कन नइ बचाय हस, ले दुएच पीस ला बचा दे हस। ले जा चुपचाप खा। हाय दाई, कभी रख महूं ल भूख लागत हे वो। ए बबा, ये भांचा हे दहन मुड़ कइसे दिखे? अब लइका आदमी हे, गुंडल गुंडल के सुतत रह। तैं सुत भांचा। बने कड़क बे। तैं सुत। ओकर बर बने कड़क बे। खाना मैं खाहूं, जात हंव बबा। क्या बात रे, 12 बजे रात। ए! कइसे? फेर कइसे आ घले वो? हई? चल, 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 निकाल, चल, चल। काला? दे, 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 दे। भूख लागे वो। ए दाई, कइसे, अभीचे तो खा के गे हस, अउ खाबे वो? अभीचे खा के गे हंव मैं, हाँ। अभीचे तो खा के एक कन बचा हे, तेला मैं खावत हंव। देख यार, ये मजाक के बेरा नइ हे। मजाक। मोला अब्बड़ भूख लागत हे, प्लीज, प्लीज यार, दे। ये कइसे आदमी हे वो? पेट पेट ले खा ले हे अउ प्लीज प्लीज कर, काय प्लीज प्लीज करत हस? त मैं खा हंव। त कोन खाही? ये देख कन देख, मोर भाई के दुए पीस बचा दे। त मैं कहाँ खा हंव बे? कइसे नइ खाए? मैं अभी आत हों त। ये दे यार, दे। कइसे दिमाग के आदमी, अभी पेट पेट ले खा ले हस, गे हस वो? खाइसे ना का? खाइसे ना का? आई? दे भाई, मजाक झन करते। काय मजाक झन कर, कइसे तो दिमाग खराब तो कोन खाय बे? कोन खाय? मोर दिमाग खराब हो गे। एक तो साला दिन भर हो गे खाना खाने। कइसे खाए हस? बने मिठा दे के हम तो हाँ के हस। थोथना ला कुचरते कुचरते देखत रहे। ए, अपन के होश के हवास के ठीक नइ रही, मोला थोथना ला लेदरी गतर के। मोला ते लेदरा गतर के। त मैं कब खाए हंव? कतक खाए हंव? अउ तोर कतक फुटहा आँखी में देखे त मोला खात। ए, ये कइसे दिमाग के डौका, त डौका अस मुरकेट दहात बे। ले तो मुरकेट रे। मुरकेट। रावो, त ते खाए हस त नइ खाए हंव कहत तनी। देख, अइसने भी मोर मति खराब हो गे, ओको झापड़ आज पइच जाय, पक्का हे। का हो गे? का, ले ना, ले ना, मार। त ते मोला कतेक बेर तो तोर हाथ में मोला खाना खाए बर दे हस ते, हाँ? अंधियार म तोला जगाए हंव, झिके हंव, गोड़ ला उठ के आए हस, ओन्हा ल ओढ़ के अउ खाए हस। त मैं अंधियार में कब खाए हंव, तो आज खाए हंव? हाँ? कभू तो अंधियार में खाए हंव तोर घर म? हाँ, वो तो भांचा ह जाग जाही। मैं तो लाइट ला बारहूँ केहेंव त। हाँ, त मैं भांचा ह जाग जाही, त मत बार कहत हे, कहत हंव। देख, आज तक मैं तोर जगह लबारी मारे हंव? लबारी तो नइ मारे हस, लेकिन हाँ, तो ते कइसे विश्वास करते मैं खा डारे हंव? या, ये तो ते अंधियार म आए हस, सब खा। अरे खा ले बे। नहीं, वो तो मैं खा बदे हंव, त कइसे? एला कथे का, जइसे करनी वइसे भरनी, हैं? मोर गोल्ला, उठ ना खाबे, उठ ना खाबे। कोन रे का तो। अब एला ओढ़ के नहीं जाते तो देख डारतिस, हैं? अउ भात लेबे? हाँ, भांचा सुतत हे, हूँ, उंडल उंडल के सुतत हे, हूँ, मन तन के रांधे हंव वो। अउ भात लेबे? हूँ, अउ साग लेबे? कुकरी साग रांधिन हे, अउ भांचा ला भूख प्यास में सुतात हे, हैं? अउ दिया ला बारिहों के, उहू के नहीं साले ला, जा। सुन, इधर आ। बता। ये घर में के झन हन? तैं और मैं। मैं, हाँ, दो झन तो हवन। हाँ। अउ भांचा मिला के तीन झन हो गे। तीन झन, हाँ। तो मैं नहीं खाए हों तो, ए बाबा। आई तो ते कति, भांचा खा दिस का रे? कति पार रहे ते? मैं तो वो दहान रहे हों। ये दहा रहे? ता? ये मोर करम फाट गे, मैं ह गोल ऐसे लटके हे, तई दहा हे कहिके मैं झिके हंव तोला वो। अब अंधरी तैं हरस। मैं कम से कम पहचानथे इंसान गोड़ हाथ ला। काला पहचानते वो, मैं ह लटके हे गोल ऐसे कहिके मैं झिक ही कहिके झिके हंव, मैं का जानंव? इला कथे रे। आई, आई त ते नी होस वो, ते नी खाए हस? मैं का खाए हंव वो? हे भगवान, देख तो मैं मन तन दे के रांधे रहे हों। त कोन ह खाइस होही? भांचा खाए होही। हाँ, त मैं भांचा हे त भांचा मारते रहिहूं रापट में। मैं ह देखत रहे, मैं मारहूं मैं ह। मैं धरहूं चबक के। हाँ, चबक के तैं धर। कम नहीं पीटबे भांचा। मैं मुटका मुटका देबे देख तो ससुर ला। मन तन दे के, मैं हरों मामी, कम से कम कहना चाहिए। ओतेक 100 में कब तक? ए बाबा! ए, ओला धर। कहाँ के मैं जात हूँ? ए, भांचा, भांचा, भांचा। ए, वाह, वाह, कहाँ जात भांचा? का हे? हैं? का हे? घर में चला, घर, घर ना वो। घर, घर, घर। इधर, इधर, इधर। साले, मैं तोर भांचा हूँ, मोला मारबे। ए दाई, तोला लाग दिस का वो? साले शिकार साग आने खाथे, अउ मार खाने आने खाथे। अता साइड में नहीं रख, धर, भांचा। का? ए, भांचा नहीं हो, ससुर आते हैं। का ससुर के? आधा रात के जाथे, मोर गोड़ ला धर के, उठ ना खाबे, उठ ना खाबे। मोला कहाथे, काय खार बलाथे रे, कहाथों। अउ जरे घाम ता मैं जान डारे, ता जात हों ता भांचा सुतत हे। अउ भात लेबे? बने मिठाथे, तन मन करके रांधे हंव वो, उंडल उंडल के सुतन दे, ते खा। दिया ला बारों, उहू के नहीं साले ला। ए, फट, उठ। अब का हे, का खाबे, का खाबे, का खाबे? कहाँ जाबे, कहाँ जाबे? मार रे, मार रे। ममा, ममा, साग भात ला मैं खाएंव, मार ला ते। भांचा, ओए! भांचा भांचा होके अइसने नहीं करना चाहिए। हाँ, मामी मामा होके अइसने नहीं करना चाहिए। आ गे हों तुम्हर घर में, त दू तीन भाग करके खातेन तो नहीं बनतिस? नहीं तो रात हाँ, 3 दिन हो गे हमर घर में हड़िया नहीं चघे, गांव में बैसका हे, पहुना नहीं रहे, अउ बरका दे, जा, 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 भाग। नहीं भांचा, उइला मैं तोला जगाएंव, हाँ। माल, त मोर गोड़े जे मामी, मैं ह उठाए हंव वो, मैं खावत हंव नहीं कहिते। हाँ, त मोला देते? तुमन ओतका बेरा ले मोला बरकसी सुतात होते, म्याऊं करते त देते, म्याऊं करते ते हा। जा। हाँ, आयो। आयो करत हस। हमर घर। ये देला कहे हंव, दारू ल मत पी हो, अइसे कहिके। तक तक पिए रहे मैं, हाँ। दारू ल पी के छेतका होके सुत। आ, छेतका होके सुते रे। मामा, का हो गे? मामी का कहत हे? कइसे? अउ भात लेबे? अउ के छेछा नहीं गोठियात रहा। अउ साग लेबे? भांचा सुतत हे? दिया ला बारो, उहू के। जा जी जा। दिमाग खराब करके रख दिस। अब एकर चलते। काकर चलते? ओला खाना खिलाथे, मोला भूखन मारथे। देसी दारू लान के पिए हे। देसी दारू लान के पिए हे। कोन जाने काय लगा रथे ना, काय डाल रथे, गोली मांदी, काय जड़ी बूटी डाले रथे। पी एक कन, एक कन पीबे तभो कि ओतके पीबे तभो, एक भर के नशा धरथे वहा। ले ना, आज के बाद नहीं आज के बाद करत हस। कतका सुंदर मैं रांधे रहे हों, खाही कहिके। तो कैसे करबे? केच केच आ कहाँ के। रात के मैं सुत गया देसी मार के, होश नहीं है कहीं मोला, नशा बढ़ गे वो गोरी, नशा बढ़ गे। तै लींबू चाट ले राजा, लींबू चाट ले, आऊ, आऊ, तारा मार ले। तै लींबू चाट ले राजा, लींबू चाट ले, मारे पौआ उतारा मार ले। रात के मैं सुत गया हूँ देसी मार के, रात के मैं सुत गया हूँ देसी मार के, होश नहीं है कहीं मोला, नशा बढ़ गे वो गोरी, नशा बढ़ गे। लींबू चाट ले राजा, लींबू चाट ले, मारे पौआ उतारा मार ले। लींबू चाट ले, लींबू चाट ले, मारे पौआ उतारा मार ले। चल गोरी चखना मा वो, भात में हा खावंव नहीं मखना मा वो। रामदेव। कुकरी ला रांध गोरी चखना मा वो, भात में हा खावंव नहीं मखना मा वो। दारू पिए के लाइसेंस दे हे हमर सरकार, दारू पिए के लाइसेंस दे हे हमर सरकार। अच्छा। जी भर के पियन तेनो हवे रे जुगाड़, गोरी हवे रे जुगाड़। लींबू चाट ले राजा, लींबू चाट ले, अरे पौआ उतारा मार ले। लींबू चाट ले, अरे पौआ उतारा। ले भैया, आज के बाद नहीं पियों। होगे, होगे।